ठेठ भोजपुरी है। वाह हाथ जोड़े हाथ जोड़ माई मोर सुमिरनवा में मैया मोर कीर्तनवा में माई मोर सुमिरनवा में खुर्शीद कट गइला आज हम खिलाट ट्रम्पेट बजावा उतना रहने अपना दल में बाजा ही ना देते रहने ए तारा अंदर क्वालिटी देखने तो कहने नहीं तारा के चैनल को भेज के छोड़ो खींच लेनी जा इहे कहला जे भगवान कुल्ही नानू ले ले इनको रंग तो हाथी पेंट हो लेकिन कलाकारी इनका लगे कुछ बा हमारा कमलबास भाई पहला तोर भेंट भइल तो कहले ब्यास कि तू कालापन के बाद साह कहां से दे देला पंजे बाबा जाए तो कालोपन का होन तो बाद साह न होन बीबी नहीं खन तो इहे निमन तू बीबी ले आई लोग तो बेटा का बाप विचार कर मैया बेटा का बाप विचार कर मैया हित लेखा हमार लगता हो बाल तक के होतन क्या अरे तो बुझा तरह के हमले कब जो हमारा लगे आओ ई तो बुझा त कि लड़की के भाई हमें 15 वर्ष ले हमनी के दल में रह के बजौले गले बड़े हमारे सहयोग कर भाई जयराम जी करमर निवासी जा आओ ना ना बैठा पाहुन के आओ गिरी बाबा तनी हाथ गोले तो इनकर मेल गिरी बाबा रहले कमलबास भाई मन होश हो गेले जब गिरी बाबा मंदिर धले ले जोड़ी हार्दिक हार्दिक स्वागत बा जयराम जी के भगवान बनौले रहस इहो नहर धइले बड़े घरी जे बेटा गाम आप विचार कर मैया बेटा गाम आप विचार कर मैया जयराम जी क्रमर हमारा हजार रुपया पुरस्कार दिले हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा पढ़ने ना लिखने ना जाने का बिताया पढ़ने ना लिखने ना जाने का बिताया छोटे छोटे रुपया में गिनल ना जाला एके तुर जन छोट होगा तो देख हाल जल हां कलाकार के लगे रुपया निकाल के फेनो में से ले जेबो तनी घटे लगी हां भुला जाई पैसा है जी जहां बचा के ले लगे भुला जाई पैसा हमरा के पुरस्कार देनी भैया बार बार नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद की कामना बा हां एही जबा मनु पढ़ने ना लिखने ना तनी का मैया मोर ले पार लगा मैया मोर ले पार लगा मैया मोर ले पार लगा एक दिन मनु बाबा है गीत गाने हां यार वो धोबा छुआ गांव बा तो कहल जी बेची कौन धुन हम कहल जी जानत हम हूं नहीं हमरा भैया लालन यादव जी तुलसी बाबा के परिवार से पकड़ी डेरा जय हो 82 हमरा के हजार रुपया पुरस्कार देनी भैया के नमस्कार प्रणाम बा जय हो बार बार नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद की कामना बा तो देखो न
मारो ना है ना मर तो सतन देखाबू इहो ना अतन खन ठेहा पर हतो हाय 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 मेन पहो जा कहे के परल बाबा कि हे जग जननी आदि भवानी हे जग जननी आदि भवानी हे बाघंबर वाली हमने के गुरुदेव जी जो लगाई वहां के गाँव त्रानी तो कह जे गई फिर पर नजरिया फेर हो मैया काली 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 हम गावतन ते से हम कहतनी जे हे जग जननी आदि भवानी हे बाघंबर वाली तय समय न थो पर नजरिया फेर समय न थो पर नजरिया फेर हे माई हे मैया सृष्टि करे वाला के करलू तू सृष्टि ए दुनिया के जे सृष्टि करला माई आए माई ओकर सृष्टि तू कइले बड़ पालन करता को पालन कर सृष्टि ए दुनिया के जे पालनहार हो ओकरा पतू बालक कैसन दृष्टि रखले ब्रह्मा विष्णु महेश तेहु तरह से बहरी ना हो आए माई शंकर जी के तीसरी अखिया दिहलू लाली लाली शिव जी के लगे आंख अधिका उतार दिहल है माई जे शंकर जी के तीसरी अखिया दिहलू लाली लाली आज समिन थम पन नजरिया फेर हो समिन थम पन नजरिया फेर हो मैया अब हनुमान जी से कहल जा 61 फंस गया था और देवता चित न धरई हनुमत से ही सर्व सुखा सुमरी पवन सुत पावन नामू अपने बस करी राखे हो ओही हनुमान जी से कहना ला भक्त जी मालिक विचार करब सब है भगवान से मिलल चाहता नहीं तो हनुमान के अपन बना ली हनुमान अपन हो जे है भगवान से भेंट होखे में सेकंडो लेट ना हो कहे जे राम दुआरे तुम रखवारे होत ना गया बिन पे कोनो अधिकारी से मिलल चाहता नहीं पहले दरवान के अपन बनाए दरवान राउर हो जाए नो अधिकारी से भेंट होखे में लेट ना होई आ दरवान राउर ना भई रही गेट पे जाके कहबे साहब अंदर है कहे जे नहीं दिल्ली गए हैं चलिए अगले हफ्ते में आएगा बड़े भीतर ही है ऐसे जो दरवाना में तार नहीं खेल भाई तो भक्त जी मालिक जय अंजनी के पूत तू हवा श्री राम के अंजनी के पूत तू हवा श्री राम के भाग जाल भूत खाली लिहला मनाम के भाग जाल भूत खाली लिहला मनाम के उखड़ा ना भाजा लाज के बचानो ई मानी ए बाबा हो जौन बारो रागा बा कतना निमन गायब बजाई बाबा कतना सुघर हमार आवाज हो रोदा के मैं करो सब जे उखड़ा ना भाजा
भैया उद्धव जी के आयोजन करता उद्धव यादव जी ग्राम प्रधान सिरवा कला, वहाँ के साधु बानी राम बच्चन यादव जी, बहादुर पुरस्कारी जी, बड़े बड़े रुपया पुरस्कार देने, हार्दिक अभिनंदन। चले और नहीं रुपया दे तब तो ठीक भाई नाता ऐसा बा ये में कोनो बहुत ना कल जाला ना ना और तनी खिसियालो रह तब ढेरे बनल जाई। और लाल लाल देह सब लाल काला मोटा कान्हा बका दादा देह बात मोटा ये भाई नारायणा पाली के संतोष यादव लोग कौन के न्यू कहाँ चल गए संतोष यादव जी नारायणा पाली यही जगह है पर टूटल फूटल साज हमारा टूटल फूटल साज हमारा बदले में जाओ साज बात देखो तेरा मालिक देखी बाबा हम तो कहब जे हमारा बदला तू ही गा दे टूटल फूटल साज मोरा टूटल फूटल साज मोरा बदले में जाओ बाबा का धारिया प्रभु विष्णुपुरी जी के बुझी मजबूरी प्रभु विष्णुपुरी जी के बुझी मजबूरी ए मालिक अरे बाबा प्यास समीना थवा से आस जनी पूरी प्यास जी के आस पूरी प्यास समीना थवा के आस जनी पूरी प्यास जी के आस पूरी हमारा अरमान तो है बा अरे बाबा आगे और मर्जी मालिक आहा आज के आवाज बाबा और कैलेंडर में फोटो देखल में करताल बजा के भजन करी हमारी इरादा तो है बा वही करताल के आवाज अंदाज को हमरो के गवा लो झांझ के आवाज को बाबा झांझ के आवाज को हम के गवावो बाबा का धारिया हो सुमिरन में हमारा बाबा का धारिया हो सुमिरन में हमारा सब है ने जावत राम गोसाइया नर नाचत मरकट की नहीं ओही नाम के बोलो जानो नाम के प्रेमी हनुमान जी ओही नाम के बोलो बबुआ बोला जे बोल हरी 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 एगो फिल्मी गीत रहे बिरजू जी परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा साथ निभाना कैसे जीवन भर नहीं कैसे कैसे चली चली लेकिन हमने के मालिक से कहे बात ये बोल हरी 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 अरे बोलना हरी बोलना हरी बोल पागल मनवा
ललन यादव जी जेपीसी होन का गवा दौनी नरेश ये तोहरा का देखला हमर जुगे बीतता इधर नजर खिया गइल बे तोहरा के ताकत आओ हमरा जेपीसी के नहीं न ए हमरा भेजे 15 वर्ष के बाद ब्लॉक कर बड़े हाँ जी ली है डलवा ली मलवा मलवा हमारा जेपीसी बिजली विभाग अरे बाप रे बा बलिया यूनियन के अध्यक्ष भी बने अपना हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा जेपी बाबू के जय हो तो कह के जय हो जेपी भैया आज के में चल जल्दी हो नहीं तो धर हमरा बाबू बोल पागल मानवा हरि दुश्मन लजारी बाकी कुछ ना करी बोल हरि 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 बोल ना हरि बोल ना हरि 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 बोलो ना हरि बोलो ना हरि जाको रखे साया मार सके ना कोई बाल नमन का कर सके जो जग लगी होय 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 भाई अमरेश साहनी जी करम नाट्य कला परिषद के मालिक भी बड़े हाँ जी जनाब हार्दिक हार्दिक अभिनंदन बहुत उनका अंदर कला बा हर हीरो के अंदाज में अपन आवाज निकाले ले हाँ जी हार्दिक स्वागत बा लेकिन सुनो जी नहीं खाली नहरी बजन रह कब को सुपूरो आवो आओ का करी जाल डलले माने होई जाई हिचका पड़ गइल बा प्रेम से बोलो कुंवर कन्हाई के कढ़ाई के जपन या नाम रघुराई के हाथ वाला कुआरा कढ़ाई के जो बनैया राम रघुराई के विचार करब छोड़ना ता भाई भौजाई के भौजाई के विचार ना करो आहा सोच तोहरा संगवा में जाई के थोड़ा ना तो भाई भौजाई के सोचा तोरा संगवा में जाई के बड़ा लेट होइल ह बबुआ बोल पागल मानवा हरि ओम हरि हरि बोल आज जमन कोई उकाल हुए भाई बोल हरि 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 बोल ना हरि बोल ना हरि बोल हरि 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 बोल ना हरि बोल ना हरि भगवान कृष्ण गीता में अर्जुन से कहते हैं अर्जुन अर्जुन क्या लेकर के आए थे भाई शंकर प्रसाद राजभर जी पूर्व जिला पंचायत हमरा के अनगिनत रुपया पुरस्कार देने बार बार अर्जुन क्या लेकर के आए थे जो तुम्हारा खो चुका है जिसके लिए तुम रो रहे हो आज जो तुम्हारा है इसके पहले किसी का था और इसके बाद किसी का हो जाएगा हो जाएगा ए जा केहू के केहू ना हो ना ई फैक्ट्री चलावे खातिर रिश्ता नाता सतावल बा नहीं तो केहू के केहू हो ना जेपी भाई ना गणी का करली सुगा के पढ़ाई के पढ़ाई के आजा मिल जी बेटा के बोलाई के पढ़ाई सुबह के पढ़ाई के आजा मिली बेटा के बोलाई के ए तार दिहला सजना कसाई के कसाई के कही गो
गइले गायत्री ठाकुर गाई के मार देला सजना कसाई के होई गइले गायत्री ठाकुर गाई के बोल पागल मानवा बैठलो हरि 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 बोल हम तो जने से चल गेल गांव आई मलिका ई क्रम भूमि हो ए जे जसन करबो ओसने तरह संग हो जाए भाई संतोष यादव जी हमारे मित्र भी बड़े वही जड्डी ही बाबा बाड़े हाँ जी हार्दिक अभिनंदन स्वागत बा हजारों पुरस्कार बोल पागल मानवा आए हाय हरि हरि बोलो बोई बाबा पूर्णा मावना भरी बोल हरि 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 बोल ना हरि बोल ना हरि बोल हरि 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 बोला ना हरि ई क्रम भूमि हो ललन भैया ए जे जौन बोई बहु है काटे के बा बबुर के फेड़ लगा के आ बोरा लेके बैठल बड़ा जे लांगड़ा आम फरी तो फरी ना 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 बोई बाबा पूर आम ना